आप्यायस्तमेतते विस्पतः सोमा पृश्नियो भवा वाजस्ततङ्गद दधिक्रापन्नो आजिष्णो रस्यस्य वाजिनगसुरभिनोमुखा करटा प्राण आयु गुंसे तारसता शुक्रमसे ज्योतिरसेते ज्योतिदेव पस्सवितोऽसु रात्रचित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिगे मधुपादारुतायते मधुक्षर्यते सिन्धवा माधुर्नस्सन्दोदके मधुनक्तामदोषमास्तामृतका श्री सत्यनारायण स्वामी देवाय नमः। पंचामृत स्नानो समर्पयामि। स्नानम अनन्तरम शुद्धोदक स्नानो समर्पयामि। ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं च शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिरुद्यानगम्यो वंदे विष्णुं भुवनेश्वरं सर्वलोकैकनाथं श्री सत्यनारायण स्वामी देवाय नमः। साध पंचामृत स्नानं समर्पयामि। स्नानम् अनन्तरं शुद्धोदक स्नानो समर्पयामि। बस तीर దేవుని చేతుల పట్టుకో। ఓం శ్రీ సత్యనారాయణ స్వామి దేవాయ నమః।